हाँ। अबे सुन ना, बीड़ी पिए से का होथे बे? बीड़ी पिए से बहिर खुलथे बे। हव। अइसे का बहिर नइ खुले रे बिना पिए? बेटा, ये बीड़ी में ना दुनिया भर के अपार शक्ति भरा हे रे। जइसे कि बिना पिए दुकालू यादव कंठ के स्वर ह नी दउड़े, वइसने ही बिना पिए हमर खून ह नी दउड़े। अइसे का? तब बीड़ी पियो। धान वान बोआ गे गा समारू? नइ बोआ हे गा, बचे हे। वाह, तुमन एती हो बइहा, तुंहर लइका मन वहाँ चौक में बीड़ी पियत हे। बीड़ी पिया साले हा। छोड़ ना जी, लइका हे अभी, काला मारबे ओला। ते हा तो लइका ल छोड़ दे समारू, लेकिन मैं हा नी छोड़ सकों साले हा। जान दे साले ला, ओ सुधर जही खुदे, बाढ़ही तहन गा। बेटा, इही बीड़ी पी के गांधी बबा भारत देश ला आजाद करे रे। ले ते पी का बे। कहाँ जात हस बे ते हा? बीड़ी पीबे रे साले, तोर अइसी तइसी। साले, आज तक होगे मोर घर में कोई नशा पानी हाथ नहीं लगा हे, अउ ते बीड़ी पीथस। मोला माफ कर दे बाबू, मैं आज के बाद पियों खाओं नहीं गा, मोला माफ कर दे। वाह, मरी मारहूं नहीं, तोर हाड़ा गोड़ा के टूटत ले दोबारा नहीं जोड़ही। ये साले दारू ला लाड़ रहे हो, लेकिन चखना कहाँ लाओ? बे एती आ। मैं नहीं आंव रे भाई तोर कर, मैं बता देथंव। अबे आ तो सही। हाँ, का होगे बोल। जा चखना लाबे लेके। अबे बिना चखना के नहीं पी सकस का? बेटा, जइसे बासी में नून, वइसे दारू में चखना के होना बहुत जरूरी हे, समझ गेस? जा तहन तहूं ल दूहूं एक पौवा। नहीं रे भाई, मैं पूरा नशा वशा ल छोड़ डरे हूँ। मोला इतना मरई मारे रहिस मोर बाप ह, कान पकड़ के मैं चेत गेंव ओ दिन से। तोला पीना हे त पी, मैं आज के बाद कुछ पियों खाओं नहीं। तोर बाप तो पूरा जल्लाद हे। मोर बाप ला देख, आज तक मोला कुछ नहीं बोलिस हे। अतना पिए खा नशा करथों तभो ले, समझ गेस? अब मोर बाप जल्लाद रहे त कहीं रहे, लेकिन मोर भविष्य के लिए, मोर लिए अच्छा सोचथे, तभी मोला मारिस हे अउ मोला मार के सुधार डरे हे। तो अब मैं हो सकथे त अगले साल मुख्यमंत्री भी बन सकथंव। तोला पीना खाना हे त आराम से पी खा, मैं जात हूँ। भक साले, नी लाने हे त मतलब मैं बिना चखना के मार लेथंव। कका, तोर बेटा फेर पी डरे हे, पी खा के घर में गे हे, जा जल्दी। बहुत अच्छा करिस बेटा तोर पापा ह, जे ओ दिन में तोला सुधार दिस मार के। मैं भी अगर उही दिन में मारे रहतेंव त आज मोरो बेटा सुधर जातिस। ए भाई, भाई। फेर सुत गेस, उठ। ए पाँव पीरा रहिस रे। ते ह ज्यादा चिल्लाथस तोर अइसी तइसी डोकरी। भाग तोर मइके म टिरे सरती। भाग। चल भाग डोकरी मोर घर ले भाग तुरंत। नहीं भागन बेटा, मोला माफ कर दे बेटा, मैं कहाँ जाऊँ रे? अगर घर में रहना हे तोला, त मोर हिसाब से रहे ल पड़ही, ठीक हे? बे! कोन ए बे? ते कोन अस? फूफा हरस का गा? चल पाँव पर बे। अबे साले, अतना नशा म धुत हो गे हस, तोर बाप हरों मैं हा, तोर बाप। अरे, मोर बाप हरस जी। ए कोन ए? मौसी? चल तहूँ पाँव पर। रोगहा नहीं तो अपन दाई ददा ल पाँव परवाबे। मोला मारेस ते हा। तोर माँ ऊपर हाथ उठाथस बे। ते भी मोला मारेस, बाप होके मोला मारथस। तो। बिना औलाद के रही ले ना अच्छा हे, लेकिन तोर असन लइका कोई ल मत दे भगवान। जिसे समझते हो अपना तुम, जड़ें खोद मत मार बेटा, मत मार रे, हमन जावत हन तोर घर दुआर ला छोड़ के। भागो मोर घर ले तुमन ह, चल भागो। साले तोर दाई ददा ऊपर हाथ उठाथस, कुछ तो शरम कर रे, अतना बड़े करे हन पाल पोस के नान चन ले। अब हर घर में रावण बैठा, इतने राम कहाँ से? अरे का होगे यार, उठ उठ उठ। ओ देख ना यार, मोर लइका मार पीट के हमन ला घर से निकाल दे हे। याद कर ओ दिन ला, मोला का बोले रहेस तेहा। छोड़ ना जी, लइका हे अभी, सुधर जही बड़े बाढ़ही तहाने, पियन दे साले मन ला। महू ला तोरे असन ओ टाइम अपन लइका सुधार लेना रिहिस दोस्त। जब लइका छोटे रथे ना समारू, त ओ कच्चा लोहा के तरह रथे, ओला जइसे ढालबे, जइसे बनाबे, वइसे बनही। काबर कि बचपन में अगर ओ पहिली गलती करिस, त ओकर पहिली गलती में ही डांट फटकार के, मार वार के, चाहे कुछ भी करके ओला सुधार ले। काबर कि बड़े होथे तहाने समय हाथ से निकल जथे, अउ हमन लइका ल फिर मान नी सकन। मैं तोला ये नी बोलत हों यार कि मोर लइका सर्वगुण संपन्न हे, कोई भरोसा नी कर सकन आजकल काकरो, काबर कि मोर लइका भी आगे चल के बिगड़ गे या फिर कुछ भी अउ कर दिस, त मैं ये नी बोल सकों कि अब वो कभी नी बिगड़ सके, न कभी नशा पानी में जा सके, ऐसे कोई बात नहीं है। लेकिन जब तक मैं हूँ, तब तक मोर लइका सुधारे के पूरा कोशिश करहूँ, पूरा प्रयास करहूँ, हार नी मानों। ठीक है, त अपन लइका सुधारना, कैसे टाइप से रखना, ये सिर्फ माँ बाप के हाथ में है। हे संगवारी हो, जय जोहार, जय सीजी। त संगवारी हो, वीडियो कैसे लगिस हे जरूर बताहू, अउ माफ कर दू अगर मैं कुछ भी गलत बोले हूँ या गलत, मतलब, कंटेंट रिहिस होही मोर, त वैसे जो सही लगिस वही बना देंव। अउ आप मन ला कैसे लगिस जरूर बताहू। अउ मतलब आगे ला जानथो का करना है का नहीं वीडियो ल देखे के बाद, त फिर आज बोले के जरूरत नहीं है। त फिर अउ मिलथन नेक्स्ट वीडियो में, ठीक है। धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़।